किशन, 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 मोर टावेल ला दे, किशन, किशन, मोर टावेल ला दे। नरम नरम तो टावेल में भारी मजा आथे भैया। त अपन बर दूसरा टावेल ले लेबे। बाबूजी, किशन दे। बाबूजी। किशन, मोर टावेल ला दे रे। कइसे करथव रे? अतिक बड़ बाढ़ गे हव अउ लइका मन असन झगड़ा करत रथव। देख ना बाबूजी, आज मोला हॉस्टल जाना हे अउ मोर टावेल लेके भागत हे। जब देखो अइसने करथे, मैं नवा नवा कपड़ा लेथंव, उहू लेके भाग जाथे। काबर अइसे करथस बे? त कइसे करंव? जब आथस तब दूनों भैया मन बर कपड़ा लेथस, मोर बर नइ लस। इंखर मन के कपड़ा नइ पहिनंव त का मैं नंगरा घूमंव? बहुत जुबान चले ला धर ले हे तोर। चल, ओकर तुवाल ला चुपचाप दे। मैं नइ दंव। किशन, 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 देख, मोर टावेल ला दे, मैं बोलत हंव, किशन। नइ दंव केहेंव ना। अरे का होगे, काबर झगड़ा करत हव तुमन? मोर टावेल लेके भागत हे, ओ, किशन। अरे त का होगे, तोरेच भाई त आय। अरे तैं नइ जानस माँ, दूसर के टावेल पहिने म हाइजीनिक हो जाथे। का हाइजीनिक होथे? अरे का हाइजीनिक नहीं माँ, हाइजीनिक हो जाथे, बैक्टीरिया लग जाथे, बीमारी हो जाथे। वाह, भाई भाई के कपड़ा म बीमारी होथे? भाई भाई मन अलग होथे का? अरे तैं नइ जानस माँ, कपड़ा तो कपड़ा, सग भाई के खून तक अलग होथे। वाह, भाई भाई के खून कइसे अलग हो जाही? भाई भाई के का माँ, बाप बेटा के खून तक अलग होथे। देख, मोर खून हे ए पॉजिटिव, ए गधा के खून हे ए नेगेटिव, भैया के खून हे बी नेगेटिव, अउ बाबूजी के खून हे AB negative. ए सोहन, ए मन ला डॉक्टरी बात बात सिखाबे। तोला हॉस्टल जाना हे कि नहीं? तोला हॉस्टल छोड़े के चक्कर म मोला फैक्ट्री जाए म घलो देर हो जाथे। देख ना भैया, मैं तो कब ले तैयार हंव, ए मोर टावेल लेके भागत हे ना। चल दे बे टावेल। मैं नइ दंव भैया। ए किशन, मोर टावेल ला दे। किशन, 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 बोला तो टावेल ला दे। अरे कइसे करथस भैया, चड्डी नइ पहिने हंव ना। त मैं का करंव? छोड़। अरे कइसे करथस भैया, चड्डी नइ पहिने हंव ना। छोड़। अरे चड्डी नइ पहिने हंव ना। कहाँ जात हस रे? कॉलेज जात हंव। का कॉलेज जात हस बे? जब देखथंव पान ठेला म खड़े रथस। पढ़ाई लिखाई तोर बस के नो हे बेटा, चल खेत चल, उहाँ बहुत काम हे। वाह, मैं अउ खेत जाहूँ। सुन तो वो, ये टूरा के जेब ला देखबे तो, साले कहूँ अनसन चीज खाए पिए ला त नइ धर ले। 24 घंटा पान ठेला म खड़े रथे। अबे समारू। काय? वो सामने घर ला देखत हस बे? हाँ, देखत हंव। अउ वो छज्जा के दरवाजा ला देखत हस? हाँ, देखत हंव, बंद तो हे। तैं देखत रह, तीन तक गिनहूँ, दरवाजा खुल जाही। एक, दो, तीन। वाह बे, दाई किन सही म खुल गे रे। अबे तैं आगू आगू देखत जा, अब चंदा आही, चुंदी ला झटकारही, अउ सीधा मोरे डाहर ला देखही। तोला तो नइ देखिस बे। काला देखही बे? तुमन ला देख के लजा गे ना। वाह वाह बनवारी, कहूँ तोर अउ चंदा के कोई चक्कर तो नइ हे? त एमा बोले का बात हे? तैं तो कमाल कर देस गुरु, जम्मो गांव के टूरा मन जेखर पाछू म हे, वो तोर चक्कर लगाथे। त एमा बोले का बात हे? अच्छा। आगे साले सनिचरहा गतर के। कइसे बनवारी? चंदा कॉलेज चल दिस का रे? मोला काबर पूछथस बे? ओकर चौकीदार हंव का रे? कइसे गोठियाथस यार? तोर दुकान के आगू म ओखर घर हे। आत जात तैं देखत रहिथस। अउ तोले जादा ओखर बारे म कोन जानही? फेर मैं एक बात बतांव? बतांव? बता ना। चंदा कॉलेज नइ गे। तोला कइसे मालूम बे? ओखर सहेली मन तो अभी आवत हे रे। त वो अभी ले कहाँ कॉलेज जाही बे? ए चंदा। कोन हे? अच्छा, अच्छा। चंदा, तोर संगवारी मन आ गे हो। आगे रे। हाय रे चंदा। मैं आवत हंव रे। आज नइ आइस हे? अभी आही। कइसे चंदा, कॉलेज जात हस का हो? नहीं, एक कापी किताब ला धर के गोबर थोपे ला जात हंव। अच्छा, तोर कॉलेज के स्टैंडर्ड अतिक खराब हो गे का, जेन उहाँ तुमन ला आजकल गोबर थोपे के ट्रेनिंग देथे? तू रोगहा। बड़ बेशरम हे, रोज छेड़थे। रोज का? वो तो मोला बचपन ले छेड़त हे। त ओला मना काबर नइ करस? अरे नहीं रे, मोला मजा आथे। आज तक अइसे छेड़ने वाला नइ देखे हंव। रोज रोज नवा नवा स्टाइल में छेड़थे। ओहो। त वो तोला पसंद हे का? चल हट, वो कहाँ गांव के सड़ियल कॉलेज में पढ़थे, अउ मैं शहर के टीम टम कॉलेज में पढ़थंव। हाय, हाय। ओखर अउ मोर का मुकाबला? ओहो। मोर पसंद के लड़का तो कार ले आही, सूट पहिर के घूमही, ओहो। अंग्रेजी में बोलही अउ डाइनिंग टेबल में खाना खाही। बड़ अकड़ में गे रिहिस, एला तो कोनो भाव नइ दिस रे। अरे मोर भाव भी फिक्स का हे बेटा, अउ कोशिश करे म हर्जा का हे, मेहनत करना अपन काम हे, अउ फल देना ऊपर वाले के काम हे। कइसे बेटा झोलटू, सही कहात हंव नहीं? चुप हे। ए चल जा बेटा, चूना कत्था लगा रे, चूना कत्था। मोर पनही ल लान तो वो। हाँ। अतेक तैयार होके कहाँ जावत हव? अरे, आज हमर समाज के बैठक हे, जेमा नवा अध्यक्ष के चुनाव होही। त ए दरी तुंहर खिलाफ कोन लड़ही? अउ कोन? उही साले घेक्खर, हर साल मोर ले हारथे। साइकिल वाला गेंदलाल। एक ठन प्लान बना। अरे वो तो आप मन ला देखते बना डरे हंव। हाँ। अउ कोन डहर जाए के तैयारी हे? वही समाज के बैठक हे ना, 10 के चुनाव बर। अच्छा, अच्छा। हाँ। पाछू साल तो हार गे रहेस का? हाँ। अरे तैयार के बात ला भैया ले गे यार। ये साल तो बेटा अइसे गोटी फिट करे हंव कि पानी बूड़े नहीं बाँचे। ओ साले गणेश राम ला पान अइसन चबा के लील दूहूँ अउ थूकूँ घलो नहीं। Hello, hello, mic testing, 1 2 3, hello. भाइयो, शांत हो जाओ। हमर समाज के जम्मो संगवारी हो, जइसे आप मन जानत हो, हर साल के जइसे इहू साल हमर समाज के अध्यक्ष पद के चुनाव बर दो उम्मीदवार खड़े हे, भाई गेंदलाल जी अउ पर साल के अध्यक्ष भाई गणेश राम जी। ये दोनों में ले आप मन ला एक झन ला चुनना हे, अउ वो रखे हे चुनाव पेटी, आप मन अपन अपन वोट ला डार दव। चुनाव के गिनती पूरा हो गे हे अउ मोला बतात हुए बड़ खुशी लागत हे कि ए साल भाई गणेश राम हा एक वोट ले जीत गे। क्षमा कर दे भाई हो, मोर बताए म थोरकिन गलती हो गे हे। ए दरी गणेश राम जी नहीं, बल्कि भाई गेंदलाल हा एक वोट ले जीत गे हे। गेंदू भैया, ये नारियल लाने हंव, एला कहाँ फोरों? वो देख, वो खड़े हे ना, हाँ। ओकर मुड़ी में फोर दे। हाँ। अब हमर पुराना अध्यक्ष भाई गणेश राम जी हा नवा अध्यक्ष भाई गेंदलाल जी के पुष्पहार ले स्वागत करही। तालियां। अबे सरहा टायर, तैं ये हार के लायक नहीं हस बे। साले, हार गे हस, तभो ले हार के मोह नी गे। पहिली ले बताए रहते ना, तो तोर बर पनही के हार घलो मंगवाए रहतेंव। अरे, तैं का पनही के हार पहिनाबे रे? साले, वो मार मारहूँ, वो मार मारहूँ, तोर जम्मो दांत ह खलखला के झर जाही। साले लेदरा भैंसा। तैं साले मोला लेदरा भैंसा बोले हस रे गोबर चोता। का कहे? मोला गोबर चोता? तोर अतिक हिम्मत रे? अरे तोर करा हे का बे? साले एक ठन खटारा साइकिल स्टोर, अउ एक ठन टूरी। उहू तोला एक दिन छोड़ के चल देही। हाँ? अरे, तैं मोर का बराबरी करबे रे? तीन-तीन टूरा के बाप आंव, तीन-तीन टूरा के। ए बनवारी, चंदा आगे का बे कॉलेज ले? हाँ। अबे मुला टेड़गा काबर करत हस बे? आगे त कहि दे ना हाँ, नहीं आए त कहि दे नहीं आए। अबे पान ठेला का मैं सबके आए जाए खबर रखे बर खोले का बे? हैं? मोला कुछ काम नहीं का बे? चलो बे, फालतू आदमी भीड़ मत लगा, चलो बे। ए! अबे, फालतू आदमी काला बोलत हस बे? बाहिर आ बेटा, तोला बता तो कोन फालतू आदमी हे? अबे, आवत हंव ना बे, डरावत हंव ना। आ ना बेटा, आ ना। फालतू आदमी बोलत हस बे? अरे, ओदे चंदा आवत रे। अरे, चंदा आवत रे। अरे, मोर हेंडी ला टेड़गा कर दे रे। हो, चंदा आगे रे। ये ले। का खुसरत हस बे? हैंडल टेड़गा होगे, सीधा कर दे। सीट ला धर। तैं वो गणेश राम के बेटा हस ना रे? हव। समझा देबे तोर बाप ला। कहाँ वो मामूली किसान और मैं कहाँ बिजनेसमैन। बड़ खूबसूरत हे यार। का खूबसूरत हे बे? तोर दुकान। हाँ। ओए, का टायर हे, का ट्यूब हे। ओए, का बात हे? बाबू, 100 रुपया दे। काबर वो? सहेली मन संग पिकनिक म जावत हंव। तैं जा, काली दूहूँ। काली काली कहिथस, फेर टरका देथस। मोर सहेली मन आवत हे, पैसा जमा करना हे, अभी दे। ये ले, ये ले, जा। हाय, का स्टाइल हे। का स्टाइल बे? तोर बेचा के। का बेचा हे यार? हाँ? चंदा ल पूछ ना। का पूछों बे? कहाँ जाथे पिकनिक में तेला? चंदा, पिकनिक में कहाँ जाथस वो? डेम में जावत हंव। डेम जाथे। अच्छा, त डेम में जाथे। रुक बे, तैं काबर पूछे हस वो पिकनिक में कहाँ जाथे तेला? त ओखर बाप हस ना? हाँ। वो तोर बेटी हे ना? हाँ। अउ तोर बेटी जवान हे ना? हाँ। त तोला मालूम होना चाहिए ना, तोर बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे। यहू बात हे। यही बात हे। हाँ? राम प्रसाद। अरे सर, आप सर, मुझे बुला लेते, मैं खुद आ जाता। कोई बात नहीं, तुम्हारा काम तो ठीक चल रहा है? Yes sir. बेटा, मैं तुम्हारे काम से बहुत खुश हूँ। तुमने तो बेटा मेरी सारी चिंता ही दूर कर दी। Thank you sir. तुम्हारे गांव में गेंदलाल जी रहते हैं, उन्हें तुम जानते हो? हाँ सर, लेकिन आप उन्हें? मेरे रिश्तेदार हैं, उनकी पत्नी मेरे मामा की लड़की है। ओह। कल छुट्टी है, तुम मेरे घर आ सकते हो? जी सर। ओके, तुम्हारा वेट करूंगा। जी। कुछ तो हमारे खानदान, हमारे स्टेटस का ख्याल कीजिए बाबूजी। पैर की धूल से माथे पर तिलक नहीं लगाया जाता। ये बाल मैंने धूप में सफेद नहीं किए हैं बहू। काजल हमारी लाडली बेटी है। फिर इस बात की क्या गारंटी कि किसी ऊंचे खानदान में उसकी शादी कर देने से वो जीवन भर सुखी रहे? फिर राम में कमी क्या है? पढ़ा लिखा है, हमारे समाज का है, ईमानदार है, शरीफ है और इससे बड़ी बात, वो हमारा नौकर है। काजल को दुख पहुंचाना तो बहुत दूर की बात, वो हमारे सामने सिर उठाकर बात भी नहीं कर सकता। तुम क्या सोचती हो काजल की माँ? देखो जी, हम सबकी खुशी इसी में है कि काजल को एक सच्चा जीवन साथी मिले, लेकिन आप उसकी शादी नहीं, सौदेबाजी कर रहे हैं। और सौदेबाजी की नींव पर बने हुए रिश्ते कभी सफल नहीं होते। अगर आपको लगता है कि राम काजल के लिए सही वर है, तो उसकी शादी करो और आशीर्वाद देकर विदा करो। कोई सौदा मत करो। अरे भाई, ये सारी बातें बाद में हो जाएंगी, पहले काजल उसे पसंद तो कर ले। आओ बेटा, आओ, आओ। आओ, मैं तुम्हें अपने परिवार से मिलाता हूँ। यह है मेरी पत्नी, मेरा बेटा उत्तम, जिसे तुम जानते हो, और मेरी बहू सुजाता। नमस्ते। आओ बेटा काजल, ये मेरी बेटी काजल। ये है बेटा मिस्टर राम, हमारे फैक्ट्री मैनेजर हैं। बहुत होनहार लड़का है। बैठो बेटा। सर, आपने मुझे किसी काम से बुलाया था? देखो बेटा, मुझे घुमा फिरा कर बात करने की आदत तो है नहीं। मैं तुम्हारी ईमानदारी और सच्चाई से बेहद प्रभावित हूँ और इसीलिए हम तुम्हें अपने परिवार में शामिल करना चाहते हैं। जी? हम अपनी लड़की के लिए अच्छे वर की तलाश कर रहे हैं। काजल के लिए तुमसे अच्छा लड़का और कौन होगा? देखो बेटा, इसे इनका आदेश मत समझना। जो भी फैसला करना, सोच समझ कर करना। नहीं माँ जी, ये तो मेरे लिए बड़े सौभाग्य की बात है, लेकिन इस तरह के फैसले बड़े बुजुर्ग ही करते हैं। अच्छा होता एक बार आप मेरे बाबूजी से बात कर लें। हमर तो भाग खुल गे, जौन आप मन जैसन बड़े घर मा हमर बेटा के रिश्ता होवत हे। हमन तो तियार हन, बस आप मन हुकुम करव। कैसी बात करते हो भाई, हम लड़की वाले हैं, हुकुम तो आपको करना है। दिन और तारीख विचार कर हमें खबर कर देना। जैसन आप मन के मर्जी। तो मैं चलूं? अच्छा। चला, चला। गेंदलाल जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार गोविंद राम जी, आप मन यहाँ कैसे? काजल को तो आप जानते हो। हाँ। गणेश राम जी के बड़े बेटे के साथ उसका रिश्ता तय करने आया था। एकर बेटा के सिवाय आप मन ला और कोई नहीं मिलिस हे? क्या बात करते हो भाई, इनका बेटा बड़ा होनहार है। अरे बेटा तो होनहार है, पर बाप तो गंवार है, ओकर का? 2 मिनट बर हमरो घर चलो भैया हो। गणेश राम जी तो हमारे समधी हो गए हैं, आना जाना तो लगा रहेगा। फिर आपके घर आते हैं। अच्छा भाई, नमस्कार। नमस्कार जी। नमस्कार। नमस्कार। चलो। अतेक बड़ गाड़ी में कोन आय रहिस जी? हमर सगा ए। सगा ए, तो गणेश राम घर काबर आय रहिस? बता न बता। तोर सगा मन मोर घर काबर आय रहिन? ले मैं ही बतात हंव। तोर सगा मन मोर बेटा संग अपन बेटी के रिश्ता जोरे बर आय रहिन। अरे मोर घर मा कार वाला मन आथे, अउ ये साले साइकिल वाले के टूरी बर साइकिल वाला तको नइ आय। चुप बे। साले खटखटा ट्रैक्टर वाले कभू बाप जनम में गाड़ी देखे नइ रहिस हे। अरे एक ठन बड़े जनी गाड़ी ला देख के बकबका गे। अरे मोर बेटी बर त हवाई जहाज वाला मन तैयार बैठे। हाँ, फेर मैं नइ लगात हंव। जान दे लइका हे कहिके। फेंक ले बेटा, फेंक ले, हम दूनों बैठे हन ना लपेटे बर। मोर सगा ए। अबे कइसे सगा ए रे तोर? मोर घर तो बिन बुलाए रहिन हे, अउ तैं बुलाए तभो ले तोर घर नइ गिन। ए किशन। हाँ माँ। एती आ ना बेटा। काय माँ? ये दे, ये लगिन पूजा के सामान ला समधी घर अमरा के आ जाबे, हैं? ठीक है माँ, अउ ये बहाना भौजी ल मिलके घलो आ जाऊंगा। मालकिन, एमन काजल बेटी के ससुराल ले आए हे। अच्छा, अच्छा, आओ, आओ बेटा गोवर्धन, इनको अंदर लेकर आओ। ये लगिन पूजा के सामान हे, माँ भेजिस हे। जीते रहो, खुश रहो। बैठो बेटा, बैठो। गोवर्धन। जी। ये सामान अंदर रख कर आओ और नाश्ते पानी का इंतजाम भी करना। काजल को यहीं भेज दो। हाँ मालकिन। और बेटा, तुम्हारा क्या नाम है? मोर नाम किशन हे, राम भैया के सबले छोटे भाई हंव। अच्छा। बड़ शौक ले आए हन भौजी ल मिले बर। अरे, ये कचरा लेकर कहाँ अंदर जा रहा है? रख यहीं पर। बहू, लगिन का सामान है, अंदर ले जाकर देखो। इसमें देखना क्या है माँ जी? हल्दी चूना ही तो है, कोई खजाना थोड़ी रखा है। अरे, कहाँ जा रहे हो बेटा? नाश्ता आ रहा है। खाए पिए के हमन ला कोई कमी नहीं है, बिहाव में आबो तो खवा दूँ। चल। ऐसे कैसे जा रहे हो? अपनी भाभी से तो मिल लो बेटा। वो बारात लेके आबो तो मिल लेबो। अउ वैसे भी कौन से खजाना लगे ओखर चेहरा में? चल रे। चंदा के माँ, ओ चंदा के माँ। का हे? ये दे, बिहाव के नेवता हे। कहाँ ले? गोविंद राम जी के घर ले। हाय माँ, कतिक सुंदर हे। बड़ मजा आही काजल दीदी के शादी मा। बाबूजी, कब जाबो बता ना। कोई जरूरत नहीं है जाए के। काबर? काबर का? जैसे जानो नहीं, वो गणेश राम मोला फूटी आँखी नहीं सुहाय और ओकर बेटा संग मड़ाय अपन बेटी के बिहाव ला। त का होइस? गोविंद राम मोर सग फूफू के लड़का हे, ओकर बेटी के बिहाव म नहीं जाबो त कतेक बुरा मानही। और रिश्तेदारी म तो मरनी हरनी बर बिहाव म जाएच ला पड़थे। हाँ दीदी, आपने मुझे बुलाया? तुम भी उसी गांव में रहती हो ना? हाँ दीदी। तब तो तुम किशन को बहुत अच्छे से जानती होगी। किशन? हाँ, बहुत अच्छे से जानती हूँ। वो एक नंबर का लफूट है। मुझे भी ऐसे ही लगता है। अरे मोर चुरपुर मुरई, आज तो भारी मटमटावत हस। अइसे लागत जइसे तोरेच बिहाव होथे। चुप रे, मटमटाबो नहीं त मुंह ला ओरमा के बइठे रहबो। ते एक झन नहीं हस, अउ बहुत झन हे देखइया। वाह, एक ठन नोतरल के जला देखाबे वो। घूम फिर के मोरे करा आबे। चुप रे मेचका, ज्यादा उचक झन, तोर करा आहूं तो चपका जाबे, ते मोला का संभाल पाबे? वाह रे चंदैनी मछरी, तैं का, मैं तो बड़े-बड़े व्हेल शार्क मछली ल संभाल लेथंव वो। अउ यकीन नहीं हे ना, त आजा सब्बो झन। मड़वा तैयार हे, एक घांव म सब्बो झन ला निपटा दे। छी दई, बड़ बेशरम हे। चलो रे, हले। ए, इधर आओ। अंधे हो क्या? तुम्हें कचरे का डिब्बा दिखाई नहीं देता? देहाती गंवार कहीं के, अपनी जूठी प्लेट उठाओ, इस डिब्बे में डालो। नहीं कका, प्लेट ला हाथ झन लगाबे। हमन बरतिया अन, कखरो बाप के नौकर नोहन। ए मिस्टर, तमीज से बात करो। एक तो खाने का शऊर नहीं है, ऊपर से बदतमीजी करते हो। अच्छा, त हमन ला खाए के शऊर नहीं है। अरे सही बात तो ये है कि तुमन ला खवाए के शऊर नहीं है। बफेलो सिस्टम राखे हो, बइला भैंसा के बरदी असन खाना खवात हो। अरे अतेक तमीज वाले हो त मांदी बइठा, अपन हाथ से परोस के खवाओ। बहू, ये क्या तमाशा हो रहा है? देखो ना बाबूजी, एक तो जानवरों के जैसे खाते हैं, जूठा प्लेट कहीं भी फेंक देते हैं। जरा सा मैंने कह क्या दिया, कहते हैं खाना परोस के खिलाओ। अच्छा, अब हमन जानवर हन। अरे कोई खाना ला हाथ मत लगाहू रे, अब तो इही परोसही तभेच खाबो। ए किशन, चुप! तोला छोटे बड़े के लिहाज हे कि नहीं रे? आय? चुपचाप खाना खा अउ बने ढंग ले बर बिहाव ला निपटन दे। नहीं समधी जी, किशन ठीक कह रहा है। बहू बरातियों को परोस कर खिलाएगी। मैं और इनको खाना परोसूंगी? परोसेगी मेरी जूती। बहू। चला रे, जल्दी जल्दी दोना पतरी लगा। पतरी बने रे? बने हे भैया। खाना बने रे? बने हे भैया। अउ खाना देने वाली बने रे? अब वो बने होगे भैया। ओम विश्वदेवा च माध्यन्तान्यं जन्यासनः ओम। ओ दे, आगे बे। अरे, ए मन इहाँ कइसे आए? चलो, देखथन ए मन ला। किशन, अब्बड़ गुस्सा म इधर आवत हे, माँ कसम, चलो भागो रे। अरे, कुछ नहीं होय बे, टूरी मन के स्टार्ट ऑफिस तारे। तुमन इहाँ काबर आए हो? मछरी फंसाए बर। देख ना, अभी तक एको ठन नहीं फंसे, भगवान जाने कब फंसही। देख ते फालतू बात झन कर, हमर पहिली ले प्रोग्राम रहिस, हटो इहाँ ले। काबर हटबो? तोला बइठना त घुरुवा म जाके बइठ ना, अइसे बात करत जइसे एकर बाप के जगह हे। देख ते फालतू मोर बाप के बात झन कर। त तोर बात करंव का? एखर मन के तो मुंह लगना बेकार हे। चलो रे इहाँ ले। हाय रे। चौमार खोपा हे रे, एमा फूल खोंच दंव का रे? त फिर देर का बात के हे, धर अउ खोंच दे। ए। चंदा, मन होथे मोर, फूल गोंदा कोपा मा तोर। ओहो। तुम्हारी तबीयत ठीक नहीं है क्या? माँ कह रही थी तुमने सुबह से कुछ खाया नहीं। तुमने अपने बाबूजी से बात की? कैसी बात? पापा ने तुमसे कुछ कहा था ना? वो बातें तो कल भी की जा सकती है, काजल। मैं कुछ नहीं जानती, तुम अभी जाके बात करो। कैसी बात करती हो? मेरा मतलब है, कैसी बात करती हो? बाबूजी अभी सो रहे होंगे, कल बात कर लेंगे। आज। हाँ? बाबूजी, बाबूजी। हाँ, कौन? अरे तैं, का बात है बेटा? काही नहीं बाबूजी, अइसने, ले तैं सुत जा, काली बात कर लेबो। सुन, एती आ। अरे आ रे, ले बइठ। ले, का बात है बता। काही नहीं बाबूजी, अइसने वो काजल के पिताजी हा कहत रहिस कि ले ना, काली बात कर लेबो। सोझ सोझ बता, का बात है? वो बाबूजी, मोला खांसी हो गे हे। आपके समधी जी हा कहत रहिस हे कि अतेक दूर ले अवई जवई म तोर तबीयत बिगड़ जाही, त शहर म आकर रहि जा, फेर छुट्टी म गांव चल देबे। त तैं का केहे? काही नहीं, महूं कहि देंव कि मैं बाबूजी ले पूछ के बताहूं। त ये बात हे। चल ठीक हे बेटा, जा, काली बात कर लेबो। बाबूजी क्या बोले जी? कुछ नहीं। कुछ नहीं? मेरा मतलब है कुछ नहीं। काजल। तैं कहाँ जात हस वो? अउ कहाँ जाहूँ? कॉलेज जात हूँ। त अइसने कपड़ा म जाबे? त एमा का बुराई हे? तोला लाज शरम नइ लागे? पूरा बाही उघरा उघरा दिखत हे। तैं कुछु नइ जानस माँ, पुराना जमाना के बात करथस। आजकल सब अइसने कपड़ा पहिरथे। हे भगवान, आजकल के लइका मन ला कोन समझाए? माँ कसम, मोर तो आँखी चौंधिया गे रे। चंदा तो आज सूरज असन चमकत हे रे। हव यार, का बतावं यार, आज तो गांव म परछी चल जाही गुरु, परछी। अरे चुप बे छोलटू। बरछी, भाला अउ गदा के जमाना गय बेटा, अब तो लादेन के जमाना हे। अब तो मिसाइल चलही, तोप चलही, बारूद चलही अउ गोली चलही। हाय रे तोर बाकट। बने बने गुनगुट्टी, सुने हंव नवा बहू लाने हस। हाँ। सब अच्छा है ना? वाह, कइसे बात करत हस गेंदलाल? काबर अच्छा नइ होही? अरे मोर बहू तो लाखों में एक है, लाखों में। अरे नहीं नहीं, हमर गांव में एक झन करोड़ों म लाय रहिसे। अरे मर्सिडीज में फर्र ले आय रहिसे, अउ स्कूटर में सर्र ले भाग गे। तैं सुनात कोन ला हस बे पोकर्री? तैं चुप बे साले फोसवा करेला, सुनाना का हे बे? समझदार बर इशारा काफी होथे। कइसे रे गुनगुट्टी? हाँ। चुप बे। अरे मनखे ल कमाए खाए बर शहर जाय ल पड़थे कि नहीं? एखर मतलब ये नइ होय कि कोनो अपन माँ बाप ला भुला जाही। अब घटिया आदमी मन के का हे, घटिया बात सोचही। कइसे जी घुनघुट्टी? हाँ। चुप बे। साले बड़ा घमंड रहिसे। मोर तीन तीन बेटा हे। अरे अभी एक झन तो छोड़ के चल दिसे भूस ले, अउ सारा अकड़ निकल गे फूस ले। अब सारा गांव जानत हे। कइसे रे घुनघुट्टी? अरे चुप! हाँ? जे काम करे बर जाना हे, उहाँ जाव ना मोर बाप, जाव। तोला तो मैं बाद में देखहूँ रे। अबे तैं मोला का देबे साले मैं? जानो बे। सत्यानाश हो तोर। दिखत नहीं है का तुमन ला? हमन ला दिखथे, फेर गिल्ली ल नहीं दिखे। नहीं तोर साइड ले कट मार के नहीं निकल जातिस। अरे गिल्ली ला नहीं दिखे, त का तुम्हार आँखी फूट गे हे? माँ कसम मोर आँखी फूट जातिस तब बिकट मजा आतिस चंदा। गिल्ली से सीधा तोरे ऊपर झपातेंव। झपाए के बहुत शौक है ना, त मोर बाप करा जा अउ मोर हाथ ला मांग के देख, तब मानहूँ ते कतेक बड़ हीरो हस। त ठीक है, कल ठीक 12 बजे मैं तोर घर आहूँ, अकेला नहीं, पूरा बारात लेके। अउ तोर बाप ले तोर हाथ ला मांग के घलो देखाहूँ। अरे जा जा, बहुत देखे हन तोर जैसे ढोंगिया। चलो रे। ए चंदा, कल आहूँ ठीक 12 बजे। अबे, काबर आए हो? मांगे बर आए हों। का मांगे बर बे? पहली तो ये बता, देबे कि नहीं? अबे, पहले तैं बता ना, का मांगे ला? मांगहूँ ना तो तोला जुड़ धर लिही, फड़फड़ा गिर जाबे इही मेरन। अबे, मांगता तो जल्दी मांग, नहीं तो भाग इहाँ ले। मांगों? हाँ। देबे? हाँ। सही में? अबे, पहले तैं बता ना, का मांगे ला? चंदा मांगे ला आए हों। हाँ? साले, तोर हिम्मत कैसे होइस मोर बेटी ला मांगे के हिम्मत? अरे, कैसे करता जाता? मैं तोर बेटी ला मांगे थोड़ी आए। चल दूर। मैं तो होली के चंदा मांगे ला। ए, होली के चंदा? हाँ। अच्छा, अच्छा। पर अभी होली कहाँ है बे? ते चंदा दे दे, होली घलो हो जाही। कैसे रे? हाँ। अबे मैं कोई चंदा वंदा नहीं दों। चल भाग इहाँ ले। मैं चंदा लेके रइहूँ। अबे साले, ये उंगली कौन हाथ दिखाता है बे? मैं तोला चंदा नहीं दों। मैं चंदा लेके रइहूँ। चल भीतरी। माँ कसम बनवारी भाई, मोला यकीन नहीं होत रे। अरे मोला देख के का झमाझम स्माइल फेंकिस रे। अबे चल ना बे, धोखा होइस होही तोला बे। ओ मोला देख के हंसिस बेटा मोला। अरे तोला देखे बर तो कुतिया घलो नहीं देखही रे। स्माइल के बात करत हे। अरे पहली बेर मोला देख के हंसिस रे। हंसिस रे नहीं जानथस रे, फंसिस रे, फंसिस रे। मैं का करों, मैं का करों, मैं का करों, मैं का करों? कस वो, किशन तोला अपन रिजल्ट के बारे में कुछ बताइस का? आहा, कुछ नहीं बताए हे। नहीं निकले होही रिजल्ट हा। वाह, ओकर संगवारी मन तो मिठाई बांटत हे। कहाँ हे टूरा हा? कैसे रे, तोर रिजल्ट निकल गे बे? हव। त का होइस रे? होना का हे, फेल हो गेंव। वाह रे साले, फेल हो गे तेला कैसे बतात हे, देख तो। त एमा का बात हे? त पूछे त बता देंव। ये दे, मोर लौड़ी कहाँ हे वो? अरे मोर लौड़ी दे बे। अरे रुक, रुक साले, नहीं तो आज तोर चमड़ी ल उधेड़। अबे, अबे! साले, हाँ? अरे बेरी बेरी फेल होथस अउ मोला टेस्ट दिखाथस साले, नहीं तो। हाँ? कैसे करथे देख ना, टूरी मन देखत हे रे। देखन दे, इही देखाय के चक्कर में तो हर साल फेल होथस साले, नहीं तो। ले रे, कहूँ भागत हँव का? बाद में घर जाके मार लेबे ना। हर साल फेल होथस त पढ़थस काबर बे? हैं? नांगर में बइला के जगह तोला फांदहूँ अउ अपन संग दूसर के खेत ला घलो जोत दूहूँ। बाबूजी, बाबूजी, मैं पास हो गया बाबूजी, मैं पूरा कॉलेज में फर्स्ट आया बाबूजी। ए राम के दाई। का हे, का हो गे? अरे दे सोहन पास हो गे, पूरा कॉलेज में फर्स्ट आए हे। आई, हाँ बेटा। हाँ माँ। अरे राम के दाई, अब तैं देखबे, देख मैं का करथंव। अब गांव में एक ठन बड़े जनिक दुकान खोलहूं, जेमा बड़े बड़े अक्षर में मोर बेटा के नाम लिखाय रही, डॉक्टर सोहन प्रसाद एमबीबीएस। नहीं बाबूजी, ओमा कुछु फायदा नहीं हे। काबर रे? आजकल हर गांव में चार चार ठन दुकान, अब मोर मतलब प्राइवेट क्लिनिक खुल गे हे बाबूजी, अउ मार कंपटीशन के एको ठन नहीं चलत हे। तब का तैं सरकारी अस्पताल में नौकरी करबे का रे? नहीं बाबूजी, ओकरो कहाँ चांस हे? आजकल बेरोजगारी अतका बढ़ गे हे कि पहिली ले हजारों डॉक्टर ठेलहा घूमत हे, त मोला कहाँ ले मिलही? तैं प्राइवेट में नहीं करंव कहिथस, सरकारी में नहीं करंव कहिथस, त तहीं बता तोर इरादा का हे? मैं फॉरेन जाहूँ बाबूजी। अरे, कोई जरूरत नहीं हे, उहाँ कहाँ अतिक दूर हे, तैं फॉरेन जाबे? ये तैं कौन जमाना के बात करत हस माँ? अरे अभी बइठहूँ हवाई जहाज मा, त 6 घंटा म फॉरेन। मोर बात ला समझो बाबूजी, हर एमबीबीएस पढ़इया के सपना होथे कि ओकर डिग्री के आगे एक फॉरेन के डिग्री लग जाए। वो बड़ा भाग्यवान होथे बाबूजी, जेन ला ऐसे मौका मिलथे। वो मौका मोला मिले हे बाबूजी, त तुमन काबर मोर सपना ला तोड़ना चाहत हव? तोला ऐसे लगथे हमन तोर सपना ला तोड़े चाहत हन? त ठीक हे, मैं तोला फॉरेन भेजहूँ। तहू मन कैसे गोठियाय ल धर ले हो राम के बाबू? कहाँ अतका दूरिहा भेजहू टूरा ला? एक तो इहाँ के पढ़ई म हक खा गे हो, फिर उहाँ के अतका खर्चा ला कैसे उठाहू? तैं चिंता झन कर वो, पोस्ट ऑफिस में जतिक पैसा जमा हे, सब ला निकाल लूहूं। अउ नइ पुरही, त ट्रैक्टर ला घलो बेच दूहूं, लेकिन एला फॉरेन भेज के रहूं। माँ, बाबूजी। अरे काय रे, अतिक गोहार काबर पारत हस बे? ये तो सोहन भैया के पार्सल आय, पार्सल। पार्सल? अरे देखत का हस, खोल ना बे। खोलत हंव ना त। त खोल ना। अरे, ये तो चिट्ठी घलो हे। पढ़ ना बेटा, पढ़ ना, का लिखे हे? पूज्य बाबूजी प्रणाम। माँ ला चरण छू के प्रणाम। हाँ। अउ किशन ला प्यार। आगे समाचार ये हे कि इहाँ मैं बढ़िया ले सेटल हो गे हंव। हाँ। पेइंग गेस्ट में कमरा घलो मिल गे हे। हाँ। बाबूजी, तोर बर इम्पोर्टेड बंडी भेजत हंव। अउ माँ बर चप्पल भेजत हंव। ले ना वो, पहिर के देखा ना। तभे गंदा हो जाही, मोर बेटा भेजे हे। ये? तैं काबर अटक गे बे? आघू पढ़। बाबूजी प्रणाम, माँ ला चरण छू के प्रणाम। हाँ, अउ फेर उही ल पढ़त हस। आघू पढ़, आघू। किशन ला नवा नवा कपड़ा पहिर के बहुत मटमटाए के शौक हे। ओकरे सेती ओखर बर एक ठन नवा शर्ट अउ टोपी भेजत हंव। पहिली पढ़। बाकी सब कुशल मंगल हे, पढ़ाई खतम होतेच मैं गांव वापस आ जाहूं, माँ के ख्याल रखहू। आपके मंझला बेटा सोहन। अरे कहाँ जात हस बे? मड़ई देखे ल जात हंव। मड़ई बाद में जाबे, पहिली चिट्ठी ल एक घांव पढ़। इही ल के बेर पढ़हूं, मोरो मड़ई में एक ठन एकदम इम्पोर्टेंट काम हे। गोवर्धन, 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 चाय लाओ। चाय? अतका बिहिनिया ले चाय? चाय। मैं ही लेके आवत हंव। पर साले कोई देख लिही त कचरा हो जाही। चाय? काखर बर लेगत हस भैया? मोरे बर लेगथंव यार। फेर तैं तो कभू चाय नइ पियस। अरे कभू कभू पी लेथंव यार। चाय। लाया। कैसेट पलट गे का रे? अरे वाह, बढ़िया चाय है। किसने बनाई? मैंने बनाई है, मैंने बनाई है। बड़ी अच्छी चाय बनाते हो तुम। कल से तुम ही बनाना। हाँ? सुनो, मेरी सैंडल टूट गई है, बनवा देना। कहाँ जात हस भैया? दर्जी करा जात हंव। ओ थैली में का हे? ओ, मोर कुर्ता चिरा गे यार। कुर्ता चिरा गे। कैसेट सही में पलट गे यार। बहू कहाँ हे वो? दिखत नइ हे। हव माँ, हमन तो सोचे रहेन आज भौजी के हाथ ले खाना खाबो। ले काहीं नइ होय, नवा नवा बहुरिया हे, अभी ले अपन जांगर ला टोर डारही रे। ले तुमन खाव, मैं बहुरिया ला खाना खवा के आवत हंव। बहू, आप किससे पूछ के अंदर आ गई? पूछ के? आपको इतना भी नहीं पता कि दूसरों के कमरे में आने से पहले नॉक करके अंदर आना चाहिए? काय ना, काय करके बहू? नॉक करके मतलब दरवाजा खटखटा के। माफ कर दे बहू, रोज रोज आए जाए के आदत रहिस, तेकर सेती गलती हो गे। आगू ले मैं कपाट ला खटखटा के आ जाहूं। ये खाना। रख दीजिए, खा लूंगी। बहू, ये का बदतमीजी हे? खाना ल काबर फेंकत हस? ये कोई खाना है? ऐसा खाना तो हमारे घर के कुत्ते भी नहीं खाते हैं। हमर घर म खाना इंसान बर बनथे भौजी, कुकुर बर नहीं। अउ तोला कुकुर वाला खाना अतेक पसंद हे ना, त काले तोर बर घर म कुकुर वाला खाना घलो बन जाही। ए किशन, ज्यादा पटर पटर झन मार। देख बहू, अन्न के अपमान नहीं करे जाए। तोला खाना पसंद नहीं हे ना, तो काली ले तैं जइसे कहिबे, तइसे खाना बन जाही। कोई जरूरत नहीं अलग से खाना बनाए के। जउन ला ये खाना पसंद नहीं हे, वो अपन बर खुद बना ले। वाह, चाय बनाए ल तो आवे नहीं, खाना का बनाही? देखो, जबान संभाल कर बात करो। मैं इस घर में इसलिए नहीं आई कि तुम लोगों के लिए खाना बनाऊं। मैं किसी की नौकरानी नहीं हूँ। तोर कहे के मतलब का भौजी? माँ हम सब बर खाना बनाथे, तेखर मतलब हमर नौकरानी हो गे? वो तुम्हारी क्या है, वो तुम लोग जानो, मुझे उनसे कुछ लेना देना नहीं है। लेना देना हे भौजी, काबर कि हमन तोला ये घर में बिहाव करके लाने हन। हमन तोला भौजी बोलथन, अउ इमन तोला बेटी कहिथे, तब तो पूरा लेना देना है भौजी। देखो, तुम तो मुझसे बात मत करो, मैं तो तुम्हारी शक्ल तक नहीं देखना चाहती। देख चाहे झन देख, तैं ये घर के बहू अस, त बहू असन रहे ला सीखे ला लागही। ओ, तो अब तुम मुझे सिखाओगे कि कैसे रहते हैं? हाँ, सब सीखे ला परही कि काखर से कैसे बात करे जाथे, काखर से कैसे व्यवहार करे जाथे, सब सीखे ला परही। देख भौजी, मैं ये घर के मान मर्यादा ला नहीं भूले हंव, नहीं तो हाथ उठाय ला महूं ला। किशन, ये सब का होवत हे? अच्छा हुआ तुमने खुद अपनी आंखों से देख लिया कि तुम्हारे पीठ पीछे तुम्हारे घर वाले मेरे साथ कैसा सलूक कर रहे हैं। देख बेटी, देख बेटी, बात ला झन बढ़ा। ऐसे छोटे मोटे बात तो हर घर में होत रहिथे बेटी। ये कोई छोटी मोटी बात है? सिर्फ थप्पड़ मारना ही बाकी रह गया था, बाकी सब कुछ तो कर लिया था आप लोगों ने। देख किशन, तैं सच सच बता, का करे हो तुमन अपन भौजी संग? मोर ले का पूछत हस? एकरे ले पूछ ना का करे। ओकर ले का पूछ रहा है? अभी एक दिन नहीं होय ओला ए घर में आए। मैं तोला अच्छा से जानत हंव, तैं ही कुछ करे होबे। वाह भैया वाह, एके दिन में भौजी के तरफदारी करे ल धर ले भैया। हमर जिंदगी भर के मया ऊपर भौजी के एके दिन के प्यार भारी पर गे भैया। बिना जाने सुने तोर हिम्मत कैसे होइस अपन भाई ऊपर हाथ उठाय के? ये काम तो आप मन ला करना रहिस बाबूजी। अतका देर ले ये अपन भौजी संग बदतमीजी करत हे, अउ आप मन खड़े खड़े तमाशा देखत हो। तमाशा कोन करत हे, येला छोड़। तमाशा काबर होथे, तेला मैं अच्छा से जानथंव। बेटा, तोला ये घर छोड़ के जाना है ना, त जा, लेकिन जाए के बहाना मत खोज। ये आप मन कैसे बात करत हो राम के बाबू? तैं चुप रह, तोला कुछु नहीं मालूम। ये तोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। मोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। अपन दूनों देवर के बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। लेकिन ये बिना गलती के अपन भाई ऊपर हाथ उठाथे, ये मैं बर्दाश्त नहीं कर सकंव। बेटा, तोला रात के बात याद हे ना? तैं मोला पूछे कि तोला तोर ससुर घर जवाई बनाना चाहत हे, तब मैं कहेंव कि तैं का जवाब दे? तैं बोले कि बाबूजी ला पूछ के बताहूं। अरे, मैं तभे समझ गे रहेंव कि तोर मन म खोट हे, नहीं तो तोला मोर ओधा ले के जरूरत नहीं पड़तिस। तैं खुदे ओकर मुंह म जवाब दे देते। अब तोला जाना हे ना, त प्रेम से जा, जा। हाँ, लेकिन मोर एक बात याद रखबे, घर जवाई के हालत धोबी के कुकुर ले बदतर होथे। अब तो इन लोगों ने आपको कुत्ता भी कह दिया, तो भी खड़े हुए हैं आप। पता नहीं कैसे मर्द हैं। काजल, काजल। अभी मोर जांगर चलत हे बेटा, तुंहर मन के कोई जरूरत नहीं हे। चल हट इहां ले। अरे तोला हट केहेंव ना, कैसे रे? तोला मोर बात समझ में नहीं आथे का? चल हट इहां ले। साले घिक्खर। साले घिक्खर कहीं के नहीं तो। चल रे। हाँ। रे। हाँ। रे। तोला नांगर लाने बर कोन किहिस बे? आय? हट वहां ले। साले नहीं तो। छोड़ केहेंव ना। तोला के बार समझाएंव? तोला समझ नहीं आथे का बे? हट! ए दई। हाँ? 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 रे! हाँ? अबे कुटहा साले, हट बे! घेक्खर साले। का करंव रे एकर? साले हगरा, हाँ, चल रे, हाँ, उठ, हट, हट, हट। मैं सीधा काम करत हंव त काबर मारत हस? महूं सीधा काम करत हंव, तैं मोला काबर मारत बे? मैं तोला काबर मारूं? चुप बे! साले। किशन, मोला तोर से बहुत जरूरी बात करना हे। लेकिन मोला तोर से कोई बात नहीं करना हे।